चंदा। हाँ गा। तोर भैया के ना रायपुर शहर ले चिट्ठी आहे नोनी। मोर भैया चिट्ठी भेजे हवे गा? हाँ नोनी। हाँ। एला ना ते पढ़ के अपन भाभी माँ ला सुना देबे नोनी। ले भैया, अब्बड़ दिन में आस गा, चाय बना तो चाय ल पीबे त चले जाबे गा। नहीं चंदा, मोला घर में अब्बड़ काम हे नोनी, एक आध दिन आहूँ ना त चाय पी लूँ नोनी। ले ठीक हे भाई। हाँ। माँ। हाँ नोनी। चिट्ठी आए माँ, रायपुर शहर ले भैया भेजे कथे या। बेटी। हाँ माँ। मैं तो पढ़े लिखे नहीं हूँ बेटी, ये चिट्ठी में का लिखा हे तेला पढ़ के बता देते बेटी। लिखाय हवे या, रायपुर के विश्वविद्यालय में प्रथम श्रेणी से पास होगे अउ साथ में मिलिट्री फोर्स के फॉर्म डाले रिहिसे, वो सक्सेस होगे हवे। अउ साथ में 50,000 रुपया के बात ला लिखे हवे माँ। बेटी, 50,000 पैसा के बात ला लिखे कथस बेटी, ते तो मोर हाल ला जानत हस बेटी, हाल कमात हन अउ हाल खात हन, हम अतेक अतेक पैसा कहाँ ले लाबो नोनी? मैं गाँव डाहर सहेली मन सन घूमे ला गे रेहेंव या। हाँ बेटा। त ओमन बतात रिहिस हवे या। का बतात रिहिस? हमर गाँव में उत्तर प्रदेश ले एक झन सेठ हवे, ते हमर असन गरीबिन मन ला ब्याज में पैसा देथे कहिके माँ। मैं तो कथों माँ, ओ सेठ करा चल देतेस, अउ ब्याज में 50,000 रुपया ला मांग के ला लेतेस कथों माँ। बेटी। हाँ माँ। ते कहत हस ते सही बात हे बेटी। मोर बेटा के सपना ला पूरा करे बर ओ सेठ कर पैसा बर मैं जरूर जाहूँ नोनी। जल्दी जा भौजी। डार ले टूट के पाना गिरे, देखो भुइयां म जी। डार ले टूट के पाना गिरे, देखो भुइयां म जी। डारा होगे सुन्ना ना। ए पाना के बिना ना। डारा होगे सुन्ना ना। ए पाना के बिना ना। ये डार ले टूट के पाना गिरे, देखो भुइयां म जी। डार ले टूट के पाना गिरे, देखो भुइयां म जी। डार ला छोड़ के पाना ला खाबो, मिलके माई पीला जी। अइसे अंते तंते होगे का जी? अरे अभी में सेठ नहीं हे, तुम ला जइसन सामान लेना हे तइसन सामान लेके जाओ, फोकट में उधारी। अउ चले आना अबे चिंका सेठ के दुकान में। अउ चले आना अबे रिचका सेठ के दुकान में। अब आधा रात अउ जे मन सब खसर मसर होगे। अब ओकरा बात। अउ चले आना। हम आवत आनी हो, आत है मरदवा मैडम जी, आवत आनी बेटा। अब ये चिचका से। नमस्कार सर जी, नमस्कार। नमस्कार बेटवा, नमस्कार, नमस्कार। नहीं। रउआ किधर से आवत बाड़ू हो? हम इधर से आवत आनी हो। अच्छा, अच्छा। अरे मरदवा मैडम जी। हाँ। आज तो बड़ी खुशी के साथ हम हाँ। निकलना चतगावत रही हो। अरे गांव में खुशी के माहौल जो बनाए तेल लगा के। मौनी बेटवा। हाँ। लेकिन हमका समझ ना आवत आनी हो। क्या? मन्नो को देख कर का है को चचका का होत रही हैं? हाँ बछुआ। आप नहीं समझे? नहीं। हाँ बछुआ। बने होइस दादा, ये चेचका नहीं समझिस ते, नहीं ते चेचका तो मोला पेचका कर देतिस। अब आए बाएं जैसने बात हो तैसने कहि देथों। अरे हम तो आपका प्रशंसा कर रहे थे जी। का सो बेटवा? चली आना चेचका सेठ के दुकान में। अच्छा। यानी कि चली आना लखपति सेठ के दुकान में। चेचका मने लखपति। अयो। हाँ। मने बेटवा। ओए। थारो गांव वाले बहुत समझदार है बोले। कैसे? हमार जैसा लखपति को चेचका कहवत आनी हो। तेल लगा के। ओ बेटवा। हाँ? तो ये करोड़पति को का बोलत आनी हो? हैं? हाँ बेटवा। करोड़पति को का बोलत है? हाँ, हाँ। हमार को तनी समझा के बताई दियो। कैसे ये मोला फंसाही का जी? अरे करोड़पति ल करोड़पति कही का, दूसरा पति थोड़ी कहि दिही। पर ये बने ढंग के लखपति बने नहीं हे, अउ करोड़पति के सपना देखत हे। त जल्दी करोड़पति बनना हे त दो नंबर के धंधा कर। अउ दो नंबर के धंधा करना मतलब चोरी करना। चोट्टा सेठ कहि देंव का? कहि देथों ना, ये समझे न रमझे करिया अक्सर भैंस बराबर, जैसने कबे तैसने बने। अरे चोट्टा सेठ मतलब करोड़पति होत हे। मनी बेटवा, हमार तो अभी चोट्टा सेठ बनाई दियो। क्या आप चोट्टा बन गए? अरे कब तक आसो चेचका बने रहे हैं? अरे जब आपका बनने का तमन्ना है ना सेठ जी, तो हम जरूर पूरा करेंगे तेल लगा के। मुनीम बेटवा। ओए। मानो को कहीं बीच में धोखा तो ना दियो? ना, ना, ना। अरे जब हम किसी को वादा करता हूँ, अच्छा। तो वादा पूरा होए बगैर पीछू नहीं हटता तेल लगा के। तो बराबर इंतजार करियो बेटवा। और आप अंदर में बैठो। तेल लगा के मुनीम। मुनीम भैया, ए मुनीम भैया। वाह, ते कोन अस वो? मुनीम भैया। हाँ। मैं गांव के गरीबिन गंगा मुनीम भैया। गांव के गंगा? हाँ मुनीम भैया। त ते कहाँ जात हस गंगा? सेठ हवे का मुनीम भैया? सेठ से मोला काम हे मुनीम भैया। हवे ना, हवे ना। सेठ जी। का हो रजुआ? अरे दुकनवा मा गंगा आइल बा। मने दुकनवा मा? गंगा। गंगा पधार गयो नी। मारो किस्मत के दरवाजा खुल गयो बेटवा। कैसे? मुनीम जी। हाँ। अरे भागीरथी की तरह हमार को तारने के लिए आए होगी बेटवा। अब पता नहीं सेठ जी तारने आई के दोनों झन ला मारने, लेकिन किंतु परंतु गंगा पधार गयो बेटवा। हाँ। बड़ी प्यास अंदर लइयो। चल, तोला सेठ भीतरी में बलात हे। ठीक हे मुनीम भैया। आ गई गंगा। गंगा बेटवा, गंगा। पाँव परत हों सेठ जी। अरे खुश रहियो गंगा, खुश रहियो। अरे ओ गंगा, बहुत दिनों के बाद में हमार जैसन सेठ को याद करके आयो है, का काम लेकर आई हो गंगा? सेठ जी, हमला 50,000 रुपये की जरूरत हे सेठ जी। हम 50,000 रुपया बर आए हन सेठ जी। मिल जइहैं गंगा, मिल जइहैं, घबराने की बात नहीं। पर बात असो है गंगा, आज की दुनिया बदल गयो है, जहाँ देखा तहाँ बेईमानी बेईमानी, ईमानदारी का कुछ कीमत नहीं। तू तो जानत है, सोना चांदी लेकर आए हो कि नहीं? सेठ जी, हम तो सोना कब के देखेन ते सुरता नहीं हे सेठ जी, न सोना हे न चांदी, हम खाली हाथ हन सेठ जी। ए गंगा, जब थारो पास मा सोना चांदी कछु नाही, हमार रुपया तो देना पइहैं, हम तो रुपया ना दई। सेठ जी, हम आपके आगे पाँव परत हन सेठ जी, हमला 50,000 रुपया दे देते सेठ जी। ए गंगा, अरे हम तो जौहरी हैं गंगा, सोन देखा ही बता देवत रही हैं कि सोन असली है कि नकली। अरे हमरे दादा परदादा हमार को मरते वक्त बता गयो है, अरे बेटवा, 10,000 की सोना चांदी लाएगा, जाए बदले में 5,000 रुपए दे दियो। अरे थारो पास में कछु नाही, हम तो रुपया ना दई हैं। ओ मेरे बेटवा, ए गंगा को तनिक अच्छा से समझाई दियो। हाँ? और तनिक घर भेज दियो। हाँ? और रुपया के लिए आ गयो है। हाँ। वो भी खाली हाथ बेटवा। कुछ भी नहीं लाई है? अरे कछु नाही हो। तोला कतेक पैसा होना गंगा? मुनीम भैया। हाँ। मोला 50,000 रुपया के जरूरत हे मुनीम भैया। अतिक पैसा ल ते कैसे करबे गंगा? मुनीम भैया। हाँ। मोर देवर पढ़े बर रायपुर शहर गे हवे मुनीम भैया। अच्छा। उहाँ ले ओकर चिट्ठी आहे, ओकर नौकरी के ऑर्डर आ गे हे। ओला 50,000 रुपया के जरूरत हे मुनीम भैया। अच्छा, अच्छा, तब तो तुम्हारे जीवन के सवाल हे। हाँ मुनीम भैया। पर ये चेचका तो तोला पैसा देने वाला नहीं है। नहीं है मुनीम भैया। ये जमाना ही वोसने गंगा, बड़े मन के सगा बड़े मन होथे, गरीब मन के कोई पूछे नहीं करे। पर मोर राहत ले ते चिंता मत कर, ते सेठ मेर जाके बोल कि देख सेठ जी, एक महीना के अंदर में हम पैसा नहीं बटाल सकबो, तो तुम्हार का नौकर लग के पैसा छुटबो का। पैसा मिलत हे तो कह दे गंगा। ठीक है मुनीम भैया। जा, तोला पैसा मिल जाए। सेठ जी। का हो गंगा, अरे न जाने मैंने थारो को कितने बार समझा गयो, फिर भी चला आए। ओ भी सर ऊंचा करके। अरे तनो को शर्म नहीं आवत आनी का? तोरे दादा परदादा ने रुपया रखो है, खिला के देते हैं। गंगा, अरे हम कोनो सत्यवादी हरिश्चंद्र राजा नाही, सारी दौलत तो दान कर दई है। भिखारन कहीं का। सेठ जी, अगर हम आपके पैसा ला एक महीना के अंदर में नहीं दे सकबो सेठ जी, आगे आगे का होत रही हैं? ते हम आपके यहाँ नौकर लग के पैसा ला छूट देबो सेठ जी। ए गंगा, थारो घर में आदमी कितनो है? मोर एक झन ननद हे सेठ जी। वो भी काम करी है ना? हाँ सेठ जी। तो यही बातों को पहले से काहे को न बता गयो? अभी तक तो रुपये लेकर चली गई होती। ओ मुनीम बेटवा। ओए। इधर आयो। हैं? ए गंगा कहवत आनी हो। एक महीने के अंदर में रुपया ना दियो सेठ जी। तो? फिर दोनों नौकर लगेंगे बेटवा तेल लगाई के। क्या? एक महीना के अंदर में ये गंगा पैसा नहीं बढ़ाएगी तो दोनों झन नौकर लगेंगे। तेल लगा के मुनीम, रुपया दे दियो बेटवा, साथ मा खाता बही जरूर लिखियो। ओसने लिखूं, एक महीना के अंदर में वो गंगा पैसा नहीं बढ़ाएगी तो हम दोनों नौकर लगेंगे। तेल लगा के मुनीम, रुपया दे दियो बेटवा। हैं? कइसे ये भूलन कांदा त नी खा डरे होही? ये गाँव में पूछ देते है ना? सेठ जी, सेठ जी। का हो बेटवा? एक महीना के अंदर में वो गंगा पैसा नहीं बढ़ाएगी तो सचमुच में हम दोनों नौकर लगेंगे। तेल लगा के। अबे ससुरवा की नाती, हरामखोर बुड़बकिया, हम तोरो को कितना बार समझाई हैं, एक महीने के अंदर में रुपया ना दियो तो दोनों नौकर लगेंगे तेल लगा के। छोटी छोटी बातों को पूछत है बेटा, रुपया दे दियो तेल लगा के। मारो, अब तोला लगे के ला भाई, तब मैं लगाथों तेल लगा के। तोर का नाम हे? गंगा। गंगा के नाम हे, लिखन दे। गा में वो के मात्रा गंगा। एक महीना के अंदर में पैसा नहीं पटाई तो सेठ तो कहतेच हे घेरी बेरी, सेठ और मुनीम, हम तुम्हारे यहाँ दोनों झन नौकर लगेंगे। ओतरो में पातर पातर तेल लगा के। ये दे, ये दे, हम दस्तखत कर दे गंगा। मुनीम भैया। हाँ। मैं तो पढ़े लिखे नहीं हूँ मुनीम भैया। नहीं पढ़े हो? मोला दस्तखत करे नहीं आय मुनीम भैया। कोनो बात नहीं हे, दे अंगूठा। हाँ, अइसे, अब ये ले पैसा, ये पैसा ला बने अचरा में गठिया के ले, तुम्हर जीवन के सवाल हे गंगा, बने लुका के ले। मुनीम भैया। हाँ। हमर असन गरीबी ला देख के अतेक पैसा देवा हो मुनीम भैया। हाँ। बहुत बहुत धन्यवाद मुनीम भैया। मोर धन्यवाद काबर करथस गंगा? करना हे तू चेचका के कर हुई दे तेल लगा। ए गंगा। हाँ सेठ जी। हमारे यहाँ से तनिक रुपया तो ले जा रही हो, लेकिन मारो एक बात को बहुत अच्छी तरह से समझियो गंगा। का बात हे सेठ जी? ये पूरा 50,000 रुपया ब्याज सहित एक महीना के अंदर में जरूर पटाई दियो। ठीक हे सेठ जी। लेकिन जाने के बाद में हमार को मत भूल जाइयो। नहीं भूलन सेठ जी। बड़ी प्यार से जाइयो। ठीक हे सेठ जी। वाह, एला का हो गे? का मिल गे तोला? मुनीम बेटवा। हाँ। ए गंगा असो लागत हे नी हो। कसो? जासो दलदल के बीच में कमल खिलाए होय मुनीम। देख, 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 अब तोर नियत डोलत हे। तुम कुछ भी कहो मुनीम, वो गंगा विधवा होकर बहुत बढ़िया है बेटवा। अरे उसको क्या देखते हो, देखना है तो इसको देखो। हाँ? मारो को तो लिखना तो आवत हे नी हो। तोला पढ़े से बताथे। अभी पढ़ के बतावत हँव। चल जल्दी पढ़। लाइयो बेटवा। जइसने बोले हे तोसने लिखहूँ। मैं गरीबिन गंगा बाई एक महीना के अंदर मा रुपया ना दियो तो। हाँ। सेठ अउ मुनीम। अंजोर में जाके पढ़। हम तुम्हरे यहाँ नौकर लगेंगे, पातर पातर तेल लगाई के। का रे ससुरवा के नाती, मारो जैसा इतना बड़ा सेठ दीनदयाल को अउ गरीबिन का नौकर लगेगा हराम। तो तू नियत के है काजी, एक महीना के अंदर में वो गंगा पैसा नहीं पटाएगी रे, तो हम दोनों नौकर लगेंगे, तेल लगा के निकेगा। तो क्या बोली? की तो नहीं जी। हम कटोरा लेकर गलियों में जइहैं, भीख मंगिहैं, अल्लाह के नाम पे कछु दे दे बाबा, मालिक के नाम पे कछु दे दे बाबा। अभी चिल्लर नहीं है बिटवा। भिखारी। अरे हम नहीं मुनीम। हाँ। गंगा बेटवा, गंगा। गंगा। खाता बही सुधार के लिखी। मरब। अतिक नक लिख डरे हँव त बतावत हस। एक तो मोला लिखे बर आथे, पढ़े बर नहीं आय, त मैं कतेक ला सुधारों? तेकर ले मरे, कोन सुधारे? अउ लिख देथों, मेरा नाम है मुनीम जी, श्रीमती पी के घोंडे। हटा। ये लो। लाइयो बेटवा। अरे मुनीम बेटवा। हाँ। मैंने थारा को तो 50,000 रुपए देना कहा था बचवा। तब उतरी दिया हूँ था। क्या? हाँ। तन्ने बहुत बड़ी कमाल कियो है मुनीम। हाँ। खाता बही में तो 5 लाख रुपए लिख गयो है। अर्र, धोखा, दिखा काटूंगा। नहीं बेटवा, गंगा तो क्या मुनीम, उसके दादा परदादा भी हमारे पैसे नहीं चुका पाएंगे। और सारी जिंदगी भर मारो यहाँ नौकरानी की काम करना पड़ेगी बेटवा। अब आम तो आम, गुठली के दाम भी मिलेगा। चलो अब सुरेगांव चलते हैं। खूब दारू पियेंगे बेटवा, और साथ में मुर्गा अंडा भी खाएंगे। तेल लगा लगा के मुनीम। चलो चलते हैं। चलिए बेटवा। हो गो गो गो, हो गो गो गो, हो, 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 हो। गुजरने वाली हवा बता, मेरा इतना काम करेगी क्या? गुजरने वाली हवा बता, मेरा इतना काम करेगी क्या? मेरे गाँव जा, मेरे दोस्तों को सलाम दे। वही थोड़ी दूर है घर मेरा, मेरे घर में है मेरी माँ बीमार, मेरी माँ के पैरों को छू के दे, उसे उसके बेटे का नाम दे। आप जम्मो सियान मन के चरण म ए भरत लाल के डहर ले सादर प्रणाम हे। मोर स्वर्गीय बड़े भैया के सपना रहिस हे, मोला पढ़ा लिखा के मिलिट्री फोर्स के नौकरी में लगाओं। आज मैं रायपुर शहर पढ़ाई करे बर गे रहेंव। पढ़ाई पूरा करके मिलिट्री फोर्स के नौकरी के फारम भरे हंव, ओ फारम सक्सेस हो गे, अउ आज मोला मिलिट्री फोर्स के नौकरी मिल गे। मोर भारत के नौजवान साथी हो, आप मन ला भी भारत माँ के रक्षा करे के मौका मिलही ना, बिल्कुल आगे कदम बढ़ाना हे अउ मोर धरती मैया के सेवा करे बर जाना हे। संगवारी हो, ते पाके तो कहिथों यार, क्यों मरते हो यारो बेदर्द सनम के लिए, तुम्हें दुपट्टा भी नसीब नहीं होगा कफन के लिए। मरना है तो मर, मरना है तो मर इस वतन के लिए, तिरंगा मिलेगा तुझे कफन के लिए, तिरंगा मिलेगा तुझे कफन के लिए। दिल दिया है जान भी देंगे, ऐ वतन तेरे लिए। दिल दिया है जान भी देंगे, ऐ वतन तेरे लिए। हम जिएंगे और मरेंगे, हम जिएंगे और मरेंगे, ऐ वतन तेरे लिए। दिल दिया है जान भी देंगे, ऐ वतन तेरे लिए। दिल दिया है जान भी देंगे, ऐ वतन तेरे लिए। भाभी माँ, बहिनी चंदा। माँ, मोला लगथे माँ, भैया हमर घर के मुहाटी म आगे हवे, अउ तोला, मोला अब्बड़ जोर जोर से चिल्लात हवे माँ। हाँ माँ। जाके देखबो नोनी, बाबू। खुशी रह चंदा। बाबू। हाँ माँ। ते कइसे हस बाबू? मैं तो बढ़िया हूँ माँ। अउ ते कइसे हस भाभी माँ? बाबू, भगवान के दया ले मैं बने हवं बाबू। हाँ माँ। बहिनी चंदा। हाँ माँ भैया। ते कइसे हस मोर बहिनी? भैया, तोर जाय के बाद ये तोर अभागिन चंदा बहिनी अउ कतिक बार बढ़िया रहूं मोर भैया। हाँ मोर बहिनी। दुर्गा माँ के कृपा से मैं अउ भाभी माँ सब बढ़िया हवन गा। हाँ चंदा माँ, मैं तो रायपुर शहर ले चिट्ठी भेजे रहेंव, तोला मिले होही माँ। बेटा, तोर चिट्ठी मोला मिल गे हवे मोर बेटा। ओ चिट्ठी में मैं हा 50,000 रुपया के बात ल कहे रहेंव, ते खोज के रखे होबे माँ। बेटा, मैं पइसा खोज के रखे रहेंव बेटा, ये पइसा ला ते रख ले मोर हीरा। माँ, अतिक अतिक रुपया हमन ला कहाँ ले मिलिस हे माँ? बेटा, ये पइसा ला ये जेके दीनदयाल सेठ कहिथे तेकर कर ले लाएंव मोर बेटा। भैया। धन्य हे माँ, ओ सेठ ला, हमर असन गरीब ला अतिक अतिक रुपया दे हे माँ। बेटा। हाँ माँ। ये पइसा ला तो दे बर देत हंव गा। फेर मोर मन ह गवाही नइ देवत हे बेटा। काबर माँ? काबर बेटा, जे वो नौकरी में गे हवे बेटा, तेला बहुत खतरा रहिथे बड़े। तेहा कइसे कथस माँ? जाको राखे साइयाँ, मार सके ना कोय, बाल ना बांका कर सके, जो जग बैरी होय। माँ, अगर हम काकरो कुछु नइ बिगाड़े होबो, हमला कुछु नइ होय माँ। बेटी। हाँ माँ। आज तोर भैया ते बड़े देश के रक्षा के खातिर नौकरी में जावत हवे बेटी। जात हवे माँ। आज रक्षाबंधन के तिहार हे बेटी। हाँ माँ। जाके तोर भाई के हाथ में राखी ला बांध ले बेटी। रात हो माँ। भैया। हाँ मोर बहिनी चंदा। आज के दिन हर बहिनी मन अपन भाई के हाथ में राखी बांधथे मोर भैया। बांधथे मोर बहिनी। आज ये तोर अभागिन चंदा बहिनी, ये तोर कलाई में राखी ला बांधत हवों मोर भैया। हाँ चंदा। अगर ये राखी के धागा धोखा से टूट जाही, त ये तोर चंदा बहिनी ला दुख हे कहिके बचाए बर आ जाबे मोर भैया। मोर बहिनी, ए राखी के तिहार तो भाई अउ बहिनी के जनम जनम के मया अउ पीरित के तिहार हे चंदा। हाँ भैया। तोला जब भी दुख होही, तकलीफ होही, मैं आ जाहूँ मोर बहिनी। भैया, हमन ला छोड़ के जात हस, जल्दी से आ जाबे मोर भैया। भैया मेरे, राखी के बंधन को निभाना, भैया अपनी छोटी बहन को ना भुलाना, भैया मेरे, राखी के बंधन को निभाना, तुम निभाना, भैया मेरे, भैया मेरे, राखी के बंधन को निभाना, खुशी रह चंदा। बेटा। हाँ माँ। जाए बर तो जात हस नौकरी में बेटा, फेर नौकरी ले कब घर में आबे, ते तोर गरीबिन माँ ला बता देना बेटा। माँ। हाँ बेटा। मैं तो अतिक बड़े देश के रक्षा करे बर जात हूँ माँ। जियत रहूँ ते आ जाहूँ, नहीं ते इही धरती मैया के खातिर शहीद होना पड़ जाए। अइसन मत कह बेटा, ते तो मोर संसार अस गा। तोला कहीं हो जाही, ते तोर गरीबिन माँ कइसे रही मोर बेटा? माँ, मोला कइसे कुछु हो जाही माँ? मोला तो तोर आशीर्वाद के जरूरत हे माँ। तेहा मोला खुशी खुशी विदा कर दे माँ। बेटा। हाँ माँ। ये थारी में का हे तेला जानथस मोर बेटा? ये तो माटी के दिया हरे माँ। बेटा, ये माटी के दिया के कतका अंजोर हे तेला ते नइ जाने हस मोर बेटा। एकर तो बाती नानचुन हे माँ, दिया के तरी अंधियार हे, ए कतिक अंजोर करही माँ। बेटा। हाँ माँ। एकर अंजोर ले तो बड़े बड़े अंधिकार ह मिट गे हावे मोर बेटा। एकर महिमा लइका। माटी के दिया ना। कतिक अंजोर। नानी चुन बात, नानी चुन, ला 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 ला। नानी चुन बात, नानी चुन। माटी के दिया रा, कतिक अंजोर। नानी चुन बात, नानी चुन, ला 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 ला। नानी चुन बात, नानी चुन। ला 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 ला। दिया बिना सूना हे तुलसी के चौरा। बहिनी चंदा, दिया बिना तुलसी के चौरा, दिया बिना सूना हे तुलसी के चौरा। बेटा बिना सूना हो, बेटा बिना सूना महल अटरिया। बेटा। हाँ, माँ। मैं अभागिन कोन ला अपन हाथ से खाना खिलाहूँ मोर बेटा? बेटा, ये तोर गरीबिन माँ के ममता ला ते जाके झन भुला जाबे मोर बेटा। माँ, मैं कइसे भुला जाहूँ माँ? ते तो मोला माँ से बढ़ के ममता दे हस माँ। पूत कपूत हो सकथे, फेर माता कुमाता नइ होय माँ। नइ होय बेटा। ए जनम ला तो मैं हा धरती मैया के सेवा बर जात हों माँ। अगले जनम में मैं हा तोर कोख में बेटा बने। बाकी सब सपने होते गए, अपने तो सपने होते गए। जल्दी से आ जाबे मोर बेटा। आ जाहूँ माँ। मैं अभागिन तोर रस्ता ला देखत रहूँ मोर लइका। हाँ माँ। नानी चुन पाती, नानी चुन जा। ला, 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 ला।